सभी यूट्यूब फैमिली का स्वागत करती हूँ। मैं कामनी शुक्ला आपके अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का। तो अलीगढ़ में हुए सास दमाद के कांड पर आधारित एक गीत है, आप लोग सुने। कैसा लगे कमेंट में ज़रूर बताना, बहुत ही दर्द भरा गीत है। हो बन के चिड़ैया उड़ी गइल उड़न बाज, हो दामाद संगया पने तू भइलू फरार, हो दामाद संगया पने। बन के चिड़ैया उड़ी गइल उड़न बाज, हो दामाद संगया पने तू भइलू फरार, हो दामाद संगया पने। लूट लेहलू गहना गुड़िया, लूट लू रुपैया, लूट लेहलू गहना गुड़िया, लूट लू रुपैया। माटी में मिलाई देहलू पति के कमाइया, माटी में मिलाई देहलू सगरुई जतिया। हो बन के ठगिनिया लूट लियो, बन के ठगिनिया लूट लियो बेटी के सिंगार, हो दामाद संगया पने तू भइलू फरार, हो दामाद संगया पने। नाही देखू बेटी बेटा अपन सजनवा, नाही देखू बेटी बेटा अपन सजनवा। हवस के भूखी रहलू बदलू चलनवा, हवस के भूखी रहलू बदलू चलनवा। घरवा से निकल गइलू कई के पलान, हो दामाद संगया पने तू भइलू फरार, हो दामाद संगया पने। रोज रोज करे नारी नया नया घटना, रोज रोज करे नारी नया नया घटना। गाँव कामनी शुक्ला अलीगढ़ वाला घटना, गाँव कामनी शुक्ला अलीगढ़ वाला घटना। तोहरे पे हंसी हई, तोहरे पे हंसी हई कुकरो बिलार, हो दामाद संगया पने तू भइलू फरार, हो दामाद संगया पने।